हमनी के पसंदीदा रंग के त्योहार होली बहुत जल्द आवे वाला बा। त सबसे पहले मेडविकी के तरफ से रवा सभे के होली के शुभकामना। लेकिन हमनी सब केहू चाहत बानी जा की राउर होली मजेदार होखे के संगे संगे स्वस्थ भी होखे। त आई बात कइल जाए कि होली के रंग हमनी के स्वास्थ्य पर कैसन असर पड़ेला। अवुरी होली के आनंद लेत हमनी के स्वास्थ्य के ध्यान कैसे राखे के चाही। सबसे पहले बात करल जाओ स्किन के एलर्जी। होली के रंग में औद्योगिक रंग अवुरी रसायन होखेला जवना से स्किन एलर्जी हो सकता। एकरा चलते शरीर पर दाना, लाली, पिंपल्स अवुरी खुजली भी हो सकता। ऐसे सिंथेटिक रंग के जगह प्राकृतिक रंग के इस्तेमाल करी। अवुरी रंग खेले से पहले अपना शरीर पर नारियल तेल लगावल मत भूली। होली के रंग से होखे वाला सांस के बीमारी। होली के रंग से भी श्वास के समस्या हो सकता। रंग में मौजूद रसायन के चलते दमा, ब्रोंकाइटिस, अवुरी क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव पल्मोनरी डिजीज जैसन समस्या बढ़ सकता। त अगर रौरा कवनो तरह के सांस लेबे के समस्या बा आ रौरा होली खेलल पसंद बा त रंग के तनी गीला कके खेली। सूखल रंग से रौरा समस्या बढ़ सकेला। साथ ही मास्क पहन के होली खेली। इन्हेलर के इस्तेमाल करे वाला लोग के हर समय इन्हेलर अपना संगे राखे के चाहिए। अब बात करल जाओ आँख के नुकसान के। हमनी के आँख बहुत संवेदनशील होखेला। अवुरी ए रंग हमनी के आँख के बहुत नुकसान पहुंचा सकता। ए रंग में खतरनाक रसायन होखेला जवना के चलते आँख के लाल, आँख में दर्द अवुरी आँख में पानी आवे जैसन समस्या हो सकता। त होली खेलत घड़ी यह बात के ध्यान राखी कि रंग आँख में ना आवे। काला रंग के चश्मा पहन के होली खेलल भी आँख के सुरक्षित राखे के एगो बढ़िया तरीका बा। अंतिम में बात करल जाओ पेट के संक्रमण के। होली खेलत घड़ी हमनी के सब गुजिया खात रहेनी जा त कबो कबो शक्करपारे भी। इस सब रसायन हमनी के पेट में घुस के रंगीन हाथ से खाना खइला से संक्रमण पैदा कर सकता। ऐसे कवनो चीज खाए से पहले साबुन से हाथ ठीक से धोली। औरी तलल खाना कम खाए के चाहिए। बस यह छोट छोट टिप्स के ध्यान में राखी आपन होली के त्योहार मजेदार के साथे साथे स्वस्थ भी बनाई। एक बार फिर होली के हार्दिक शुभकामना रवा परिवार के हमनी सब के तरफ से।